हमर घर के कॉलेज पढ़इया लइका मन आगे किथे, कहाँ हे ओमन रे? ओमन हा बाजार डाहन गे होही घूमे ला। हाँ, बस, बस घुमाइए। भारी साले बाजार में का, 101 आइटम हे। अरे, कतका बेर के आए तुमन रे? अभी तो आहन गा। अभी तो कहाँ गे रहे? बड़ देर के पूछत रहे। बाजार डाहन घूमत रहे। घूमत रहे। पाँव परत हँव। अरे, अरे, पाँव परत हँव रे भैया, ऐसे मत बोले गा। पाँव परे भला सियान के भुला गे हबे। अतेक कॉलेज पढ़ रहे तुमन रे? हैं? तेरे कहाँ के? साले कतेक पढ़े लिखे हो ना, ते अभी पता चल जाथे। अरे, हाँ, ले रे बाबू, ये बता, दो में दो गया, कतेक होथे? शून्य होही। ये बता रे। शून्य तो होही गा। तेरे कहाँ के शून्य वाले? अरे, दू में से दू जाही तब शून्य होही। अउ ये दू हे, दू में दू गया, कतेक होही? चार। यही पढ़े हो साले तुम। कॉलेज का है। अभी निकल जाए अभी एकड़ी। आप पूछ गा, चल। आप पूछ। पक्का बताहूँ। एकदम। है ना? हाँ। अच्छा, ये बता, कहाँ रहिथस? गाँव में रहथों मैं तो। अउ गाँव में रहथों गा। ते कहाँ रहिथस? घर में। दुनिया घर में रहिथे, ते मन गाँव, ये भरोसा बता दे। वाह रे वाह रे, तेरे कहाँ के कॉलेजियन। एकदम सरल टाइप के पूछबे त कहाँ बताबो गा? सरल टाइप के नहीं जाना। नहीं जाना, कठिन टाइप के पूछ। अच्छा, एक ठो सरल पूछत हँव। हाँ, ले पूछ आप। अच्छा, ये बता, का पढ़थो तुम? कॉलेज पढ़थन। ते? महूँ कॉलेज पढ़थों। सब का पढ़थे रे? पुस्तक कापी ला। कापी पुस्तक ला पढ़थे रे। भरोसा का पानी हो सके रे, गधा नहीं तो। ते सरल सरल ला मत पूछ गा। अरे कठिन वाले, कठिन वाले पूछ ना। अच्छा, ये बताओ रे, चल, अब आखिरी पूछत हँव। ऐसे कौन सी चीज हे जे बिना हाथ पाँव के चढ़ जाथे अउ बिना हाथ पाँव के उतर जाथे? ऐसे कौन सी चीज हे? चढ़ना रहन देन बाबा। कोनो वैसने चीज होही गा, बिना हाथ गोड़ के चढ़ उतर जाही? हाँ, चढ़ उतर जाथे। अरे नहीं हे गा ऐसे चीज कुछ। बताओ का, काय हे? ले बता। दारू ताय बे। दारू जब आदमी पीथे चढ़ जाथे घलो बिन हाथ गोड़ के अउ उतर जाथे घलो हाथ गोड़ के। अच्छा, ये बता रे, तुमन कामे सुतथो? मैं खटिया में सुतथों। अउ ते ह? मैं पलंग में सुतथों। अउ ते ह? आँखें में सुतथन। देख साले, भरोसा बता दे। दुनिया साले आँखें में सुतथे। पलंग में सुते ह तो नींद नहीं पड़ी, तो सुते ही हे। टकर टकर देखत। पुराना सियान मन से जीतना मतलब बहुत बड़ी बात है यार। साले दोनों को ना कल गोदी खने जाहूँ। लफंटूसगिरी करे। देखे संगवारी हो, आजकल के इसने पढ़े। तेकर सेती हम किथन पानी पियो छान के अउ गुरु बनाओ जान के। कैसे रे भरोसा? हाँ, हाँ, सही बात।